Up to this point in the program, we've concentrated on the basic principles involved in the operation of a boiler. We've discussed the fundamentals of how fuel and air are introduced to a boiler. असल में इन लेक्चर जो मकसद सिर्फ यो है तो बुनियादी शयूं जिन जो कंसेप्ट तांजो क्लियर हुजण घुर्जे पानी कीअं थो अचे फ्लू गैसिस कहिड़े कहिड़े रस्ते खां गुज़रनि थियूं हवा कहिड़े कहिड़े रस्ते खां गुज़रे थी पई तेल किथां किथां अचे थो उनजो टेम्परेचर केतिरो रखणो पानी जो टेम्परेचर केतिरो रखणो हवा जो टेम्परेचर केतिरो रखणो बाक़ी पैरामीटर त ज़ाहिरा प्लांट जे हिसाब सां तव्हां मेंटेन कंदव तॾहिं त एफिशिएंट थींदो उहो बुनियादी फंडामेंटल जेके बुनियादी शयूं उहे ॿुधायूं वञनि के शयूं असांजे प्लांट ते आहिनि के शयूं असांजे प्लांट ते न आहिनि मिसाल तौर बॉयलर ड्रम जो अॻिते अचे थो पियो हुन में कुझु शयूं असां वटि न आहिनि कुझु शयूं असां वटि आहिनि ॾिसो Why a balance in fuel and air has to be maintained. In this part of the program, we're going to discuss some of the fundamental aspects of water and steam flow. All of this information pertains to the normal operation of a boiler. You have to understand it in order to detect abnormal operating conditions and take the appropriate steps to correct them. We'll begin with typical examples of how water circulates in water tube boilers. We'll also talk about some of the problems that may result from improper boiler water circulation. Then we'll look at a device that can increase operating efficiency in some boilers. It preheats feed water before it enters the boiler. We'll finish up our discussion with a look at some devices that are used to remove excess moisture from steam before it's routed into the plant. Earlier in the program, we pointed out that a boiler requires a continuous supply of water in order to produce a continuous supply of steam. However, water tube boilers require more than just a continuous supply of water. There has to be a way to get the water to flow through the tubes so it can be heated to produce steam. One way to provide flow in a water tube boiler is through a process called natural circulation. Basically, natural circulation depends on the difference in density. जो पहिरियों लेक्चर हुयो असांजो बॉयलर ड्रम लोअर ड्रम जनरेशन ट्यूब डाउन ड्रम पानी इन्हनि में सर्कुलेट थिए इन्हनि मां ई स्टीम असां ठाहींदासीं ठीकु आहे हीट डाउन कंबर ट्यूब में जेके हीटिंग ज़ूम खां ॿाहिरि हीउ मथियों ड्रम आहे जेको असांजो जंहिंखे बॉयलर ड्रम चवंदा आहियूं हे लोअर ड्रम आहे जेको हेठि हूंदो आहे उतो असां इक्वली जनरेशन ट्यूब में पानी डिस्ट्रीब्यूट कंदा आहियूं ॾिसो जो पानी सां भरियल हूंदो हाणे हिनखे जॾहिं असां ॿाहिरि ॾींदासीं त जेको फनस जे अंदरि ट्यूब आहिनि उहो पाणी गरम थींदो हल्को थींदो उन में स्टीम पैदा थींदी उहा हल्की थींदी उहा मथे उथंदी वापसि ड्रम में पंहिंजो पाण वेंदी जेको डाउन कमर जे थ्रू अचे थो पियो इन जो वज़न ज़्यादा आहे डेंसिटी ज़्यादा आहे वज़न ज़्यादा आहे त उहो जेका जगह खाली थिए थी उन जो जगह पंहिंजो पाण भरींदो इन सां ही जेका सर्कुलेशन थींदी विदाउट एनी पंप विदाउट एनी सोर्स सर्कुलेट थिए थो इनखे चइबो आहे नेचुरल सर्कुलेशन या थर्मल सर्कुलेशन असांजे बॉयलरनि में या नेचुरल सर्कुलेशन या थर्मल सर्कुलेशन हिकिड़ी ॿी सर्कुलेशन आहे उनजो पोइ मिसाल मां ॾियां थो हे ॾिसो हाणे कीअं थो कमु करे पाणी गरम थिए थो बुलबुला मथे चढ़नि था ऐं वापसि ड्रम में This is a simplified illustration of a water tube boiler. It consists of two drums, a series of water tubes, a feed water line, and a steam outlet. As you can see, the water tubes in the lower drum are filled with water. The upper drum is only partially filled with water. Enough space has been provided in the upper drum to allow steam to collect and build up pressure. जेको मां पहिरें ॾींहुं चयो त अधु ड्रम ख़ाली रखंदासीं ताकि जेका स्टीम ठही अचे त उन जे लाइ जॻह हुजे इन करे मथियों ड्रम जेको बॉयलर ड्रम आहे अधु भरींदा आहियूं अधु ख़ाली छॾींदा As combustion occurs, हाणे जॾहिं बाहि बारीसीं त बाहि सिर्फ़ु जनरेशन ट्यूब जेके फर्नेस जे अंदरि आहिनि उन्हनि खे हीट ट्रांसफर थिए थी जेका टे क़िस्म जी हरारत मुंतक़िल करण वारी हल्को जेको मां ॿुधायो उहे सभु जो सभु हिते अप्लाई थियनि था त जल्दी में जल्दी स्टीम जनरेट थिए
हल्की थे मथे वापस ड्रम में वञे ॾिसो The water tubes that surround the combustion area. The heat is transferred to the water in these tubes. The water becomes less dense than the cooler water elsewhere in the boiler. In other words, the heat water is lighter than the cooler water. Consequently, the heavier cooler water flows the lighter into the upper drum. Then, as the cooler water that pushes the steam water mixture out is heated, it too becomes lighter. It's forced onto the upper drum by the heavier water from the lower drum. So the boiler water circulates from the upper drum down through these water tubes and into the lower drum. From there, it circulates up through the water tubes surrounding the combustion area. As the water in these tubes is heated, it circulates up into the upper drum. The steam that is produced in the boiler flows continuous पानी डाउन कमरे जे ज़रिए अचे तो अप्राइज़र खां ये कंटिन्यूअस हले तो पियो पर इनमें कॾहिं प्रॉब्लम अची वञनि उहो कहिड़ा आहिनि उहे ॾिसो the plant through the steam outlet line, and the boiler's water level is maintained by water flowing through the feed water line. As long as a continuous supply of water is maintained in the boiler and combustion takes place, natural circulation will continue. However, कंटिन्यूअस पानी जो नेचुरल भरियल हुजे हेठियां सारा पाइप भरियल हुजनि पाणी सां जॾहिं बाहि ॾींदो त अंदरी शइ हल्की थी वेंदी उहा मथे वापसि वेंदी ॿाहिरी शइ भारी आहे वज़नी आहे उहा हुन जी जॻह घेरींदी रहंदी त इन सां जेकॾहिं बाहि भरंदी रहे पाणी ईंदो रहे त नेचुरल सर्कुलेशन पंहिंजो पाण थींदी रहंदी if the supply is cut off, the boiler जेकॾहिं पाणी जी सप्लाई हाणे बंदि थी वई जी साईं ड्रम ख़ाली थी वियो त आसे आसे ट्यूब भी खाली थींदा वेंदा eventually boil dry. सब ट्यूब खाली थी विया ऐं फर्नस में बर्नर लॻा हूंदा त डैमेज थी वेंदो फर्नस जनरेशन ट्यूब भी डैमेज थी वेंदा इहो असर बॉइलर ड्रम ताईं भी हलियो वेंदो बिल्कुलु इन जे करे कंटिन्यूअस फीड वाटर सप्लाई इंश्योर करणु ज़रूरी आहे इन करे प्लांट ते असां 3 फीड पंप लॻाईंदा आहियूं हिकिड़ो फीड पंप स्टैंड बाय हूंदो आहे विद इन मिली सेकेंड वो ऑटो थे तो ॿियो स्टैंड बाय पंप हिकदमि अची वञे ऑटो ऑन थी वञे ताकि वो जेका इंटरप्शन आहे पाणी जी सप्लाई जी बंदि न थिए सेकंडनि जी हुजे वरी फीड पंप साॻियो सर्विस में अची वञे इन जे करे कंडेंसर पंप भी 3 रखंदा आहियूं फीड पंप भी 3 रखंदा आहियूं CW पंप भी 3 रखंदा आहियूं ताकि हिकिड़ो ट्रिप ते त टियों जेको पंप आहे उहो स्टैंड बाय ते कट ऑन हुनखे चइबो आहे जल्दी सर्विस में अची वञे इंटरप्शन न थिए प्लांट हाणे लो लेवल थी वई लो लेवल ते बॉइलर ड्रम लो लेवल ते त ट्रिपिंग जीअं बॉइलर ड्रम लो लेवल थींदी ट्रिपिंग थी वेंदी हे पूरो ख़ाली थियण पोइ बि असां न ॾींदासीं छो जो लो लेवल ते ट्रिपिंग थी वेंदी माना बर्नर एकदमि ESV फ्यूल आयल ESV जेको आहे एकदमि बंदि थी वेंदो विद इन 1 सेकेंड शट ऑफ त फ्यूल अचणु बंदि थी वेंदो त बर्नर ॿरणु बंदि थी वेंदा हे जेके डैमेजिस थींदियूं आहिनि फर्नस आयल में जेके अॻे लेक्चरनि में ॾिठियूं उहे न थींदियूं ड्रम बि डैमेज न थींदो वॾे नुक़सान खां प्लांट जो ट्रिप थियणु बहितर बजाए जो मेजर डैमेज थी वञे ऐं 8-8 साल जीअं प्लांट बंदि पिया आहिनि वॾे डैमेज जे करे मेंटेन ई नथा थियनि उन नंढी ट्रिपिंग जेका आहे उहा बहितर आहे वॾे नुक़सान ठीकु आहे हिन में हिकिड़ो ॿियो प्रॉब्लम हाणे हिकिड़ो इहो थी इनमें पंप लगाएगा माना नेचुरल सर्कुलेशन आहे लेकिन फोर्सली आहे इनके फोर्स सर्कुलेशन चइबो आहे पंप लगाएगा डाउन कमर ते जी जी पंप लगाएगा ब साइड पे वञा पंप लगाएगा हाणे इहो फोर्सली अंदर प्रेशर सां फोर्सली सर्कुलेट करे थो इनके फोर्सली सर्कुलेशन या फोर्स सर्कुलेशन चइबो आहे ठीकु आहे पंप माना फोर्स आहे ठीकु आहे हाणे साॻियो कमु थी वियो सर्कुलेशन थींदी स्टीम ठही मथे वेंदी डाउन कमर मां सिधो पंप में लेकिन हिकिड़ो पंप हणंदासीं ऐं उहो ट्रिप थी वियो कंहिं वजह सां त बॉइलर ट्रिप थी वेंदो इन जे करे ॿ पंप हूंदा ही सर्कुलेशन असां हिते जेके कंबाइन साइकिल HRS जी लॻल हीट रिकवरी स्टीम जनरेटर
उन्हनि में इहा फोर्सली सर्कुलेशन आहे ॿ पंप लॻल हूंदा आहिनि हिकु हले थो पियो ॿियो स्टैंड बाय ते हूंदो आहे तव्हांखे विदिन मिली सेकेंड ॿियो पंप सर्विस में अची वेंदो इहे ॿुधाईंदो ॾिसो to provide the necessary flow of water. In some cases, a pump is used to direct the flow of water through the boiler. In this boiler, the pump draws water from the upper drum and forces it through the lower drum and the water tubes. As the water in the tube surrounding the combustion area is heated, a steam water mixture is produced. The supply of water from the pump forces the steam water mixture into the upper drum. This type of circulation is called controlled circulation. Controlled circulation या As force long as the pump circulation. continues to circulate water through the drums and the water tubes, the boiler will operate properly. But if the pump stops, the water would no longer circulate properly. At that point, पंप ट्रिप थी वियो ऐं अॻिते पाणी सर्कुलेट नथो थिए नथो थिए सही आहे बिल्कुलु the boiler could be seriously damaged because an insufficient amount of water would be available. जनरेशन ट्यूब में पाणी कोन्हे न ईंदो छो करे जनरेशन में न छो करे पंप नथो मोकिले अॻिते छो जो पंप ट्रिप थी वियो फ्लो नथो करे ट्रिप थी वियो सही हाणे इन फॉल्ट खे रिमूव करण जे लाइ हिकिड़ो ॿियो पंप लॻाइणो पवंदो जेको ताकि हले हिकु हले हिकिड़ो कंहिं वजह सां ट्रिप थो थी वञे त जेको ॿियो स्टैंड बाय आहे आहे उहो सर्विस में फौरन अचे To remove heat from the tubes. To minimize the chance that जेके सुपर क्रिटिकल बॉइलर हूंदा आहिनि जेके 650 डिग्री सेंटीग्रेड स्टीम जो टेम्परेचर हूंदो आहे ऐं 200-250 बार स्टीम जो प्रेशर हूंदो आहे उन सुपर क्रिटिकल बॉइलर में बॉइलर ड्रम न हूंदो आहे उहो फीड पंप खां डायरेक्ट डाउन कमर में पाणी अची वेंदो आहे ड्रम न हूंदो बोलारे में ना है चो ये बोलारे जो लगे तो चंदा इन में ना है हिन में ड्रम न आहे दम ना है हा ये सुपर क्रिटिकल ये कोयले ते हूंदा आहिनि सुपर क्रिटिकल 1100 मेगावाट 900 मेगावाट 600 मेगावाट जा जेके बॉइलर उन्हनि में इहो ड्रम न हूंदा उनखे चइबो आहे वंस थ्रू सर्कुलेशन छा चइबो वंस थ्रू सर्कुलेशन कि इन में ड्रम कोन्हे वाटर स्टोरेज कैपेसिटी न आहे फीड पंप हलंदो त डाउन कमर में पाणी वेंदो सही डाउन कमर में वेंदो त डायरेक्ट स्टीम जनरेट थींदी स्टोरेज कैपेसिटी न आहे या ड्रम न आहे उन बॉइलर उनखे चइबो आहे वंस थ्रू सर्कुलेशन ठीकु आहे वंस थ्रू